ए बबुआ बो अरे कहाँ सुतल भाई सभी लोग का सबर सबर दुआरी पर बैठ के टाई टाई करते रहनी बिना काम के। हम टाई टाई करतानी 10 बजे वाला बा अभी ले कप चाय न लेके अइल लो तो का कर लो अभी सूत के उठल हलो तरवा के चाय कहाँ से दे दो। हाय भगवान का जमाना आ गइल बा 10 बजे वाला बा घर के मेहरारू सुतर रहतारी स। जब रात के 1-2 बजे ले सूती लो तो सवेरे 10 बजे ले ना उठी लोग। हाय रे जवान एगो तो पेन्हा उड़ाऊ घर के मेहरारू सब बदल गइल बा ऊपर से 1 बजे 2 बजे ले सुतत तारी स कहीं घर में का करत तारे स। दिन में जब काम से फुर्सत ना मिली तो रातिए के मोबाइल चलाइलो तो 1 तो 2 बजिए जाई। ये तो मोबाइल चलावल जरूरी बा। जरूरी बा ना 300-400 के रिचार्ज होता तो उस शादी कैसे ना ठीक है तनी के रात भर मोबाइल के पैसा सधावस एगो बूढ़ आदमी खैला पियला बिना ये टटात रहता का मेहरारू सन खानी रवा झूमर पाड़े नी हम जा तनी चाय ले आवे जा का बाबूजी का तू पतो सन से मुंह लगैले रहेला। हम मुँह लगौले बानी एक तनी के बुझाता कि एगो पुरानिया घरे बावे तो ओकरा खाना पीना टाइम से चाही कि ना चाही। हाँ ऊ तो तार बात ठीक है बाबूजी लेकिन जानते बारो जा आजकल के जमाना कैसन हो गइल बाबे। जमाना में दोस्त बा अपना रोहन स्वभाव के निकल लो कहत। अरे का कही बाबूजी तो लेट सेट हो जाता है तो उतना तो माइनेज करके चलही के पड़ी आजकल इहे चलता है। का चलत हवे कि रात भर जागो आ दिन भर सुत आ एगो बूढ़ आदमी जा खैले में टटात रहो तो का करो लो हैं मेहरारू के बस में रहता चले घरी उ तो तारा के उतना कह देती है उहे कम मत समझो। ली है चाय पी ई कौन चाय हो रे कि दुनिया के नीमके में पड़ल बा। जा चीनी की जगह पर नमक ही डाल दिल मैंने क्या जा ना मोबाइल कराओ। का हो काका तहार मान जान तो बावे अभी ये खाना खोले ओखबो ओकरा बाद है चाय मिलल बाटे। हम मान जान तो बा टाइम से खाना पानी सब कुछ हमरा मिल जाता है ऐसन बेटा पतो तो केहू के भागे से मिली। हो काका ई तो बात सही बावे तहार बेटा पोतो तारा के बहुत सेवा करल हम देखले बानी ना। हाँ बाबू ई बात सही बा। ए चाचा ई चाहवा काहे ठंडाओ तारा पी जा ना ठीक बा पी जा। हाँ पिए नी। ए बाबूजी होइला चाहवा पी लो चीनी वाला हो है नीमक वाला फेंक दो। अरे जानता रह भैया वो हमारा औरतिया चाय में नीमक डाल के दे दिलसिया तो वे चीनी वाला बना के लिया हो तनी। हाँ तो चाचा सेवा तहार लौक गई बड़ा तहार सेवा बा हो भगवान ऐसन बेटा पतो केहू के मत देस तोहरे के देस।